दोस्तों सभ खां पहिरीं त सिंधी वीवो जी तरफ़ां अव्हांखे भलीकार। अगरि अव्हां सिंधी वीवो जी हर नई ईंदड़ वीडियो खां बाख़बर रहणु चाहियो था त सिंधी वीवो चैनल खे सब्सक्राइब करियो ऐं स्क्रीन ते नज़र ईंदड़ बेल आइकन मतिलबु घंटी वारे बटन खे दॿाए छॾियो त जीअं अव्हां असांजी हर नई ईंदड़ वीडियो खां बाख़बर रही सघो। अचो त वीडियो जे मौज़ूअ ते वापसि अचूं था। वीडियो पसंदि अचे त लाइक ज़रूरु करियो ऐं पंहिंजे दोस्तनि सां बि शेयर करियो। वधीक अहिड़ी वीडियोज़ ॾिसण लाइ विज़िट कंदा रहो सिंधी वीवो। थैंक यू।